प्रमोद प्रेमी के बाद अब मेरे गीत को पवन सिंह भी चुरा कर गाए हैं। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथे साथे फेसबुक पेज में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहते हैं भोजपुरी इंडस्ट्री के एगो उभरते कलाकार रवि यादव पवन सिंह जी पर बहुत बड़ा आरोप लगैले बारन। जी हाँ, आरोप का बार रउरा लोग के हम विस्तार से बताई। ओकरा से पहले एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, साथे साथे भोजपुरी स्पीड न्यूज के फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले तो फॉलो कर ली और यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी कर ली। जी हाँ, अब देर ना करते हुए रउरा लोग खबर के तरफ हम लेके चलता नहीं। बता देना चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री के उभरते हुए कलाकार रवि यादव पिछला दिन प्रमोद प्रेमी यादव पर भी आरोप लगैले रहलन कि हमार देवघर भजन जन गीत बा, ए गीत के प्रमोद प्रेमी जी चुरा के गौले बरन। और अब उहे रवि यादव बहुत बड़ा इल्जाम पवन सिंह पर भी लगा चुकल बारन। जी हाँ, पवन सिंह पर लगा चुकल बारे कि जन पवन सिंह जी के जन DRS फिल्म से आई बाबे एल्बम हमार हवे गीत, ये गीत के पवन सिंह जी चुरा के गोले बारन। जी हाँ, हालांकि सत्यता का बा रउरा लोग के हम पिछला भी वीडियो में बतैले रहनी कि भोजपुरी स्पीड न्यूज के टीम जन बा तो सत्यता के जांच करे में जुट चुकल बा। जैसन भी रिपोर्ट आई रउरा लोग के हम बहुत जल्दी बताएं। जी हाँ, लेकिन अभी बहुत बड़ा खबर निकल के आ रहा बा कि रवि यादव जी इल्जाम लगैले बारन कि हमार कांवर भजन के गीत पवन सिंह जी और प्रमोद प्रेमी चुरा के गोले बालो। जी हाँ, ऐसा ही ताज़ा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा लोगिन हमारे ये यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर बहुत सारा अपन प्यार आशीर्वाद बनाई लोगिन, ताकि रउरा लोग के बीच हम ऐसा ही ताज़ा तरीन खबर लेके आवल करी। रउरा लोगिन लाइक कइल ना भूली, कमेंट में अपन राय बताई और ढेर सारा शेयर करी लोगिन, ताकि हम रउरा लोग के बीच में ऐसा ही ताज़ा तरीन खबर न्यूज लेके आवल करी। नमस्कार प्रणाम।